दंतेवाड़ा प्रवास के दौरान सीएम भूपेश बघेल आदिवासी सम्मेलन म होइस शामिल। जनजीवन सामान्य वाले अंदरूनी क्षेत्र म फिर से मूल गांव म स्थापित करे जाए के कहिस बात। समाज के विकास बर कई निर्माण कार्य के करिस घोषणा। प्रदेश भर के किसान मन ल फसल म होए नुकसान बर 297 करोड़ रुपया के फसल बीमा दावा राशि के सीएम भूपेश करिस ऑनलाइन वितरण। राज्य के 1,44,000 किसान मन ल 2021-22 म रबी फसल के होए नुकसान के मिलिस दावा राशि। प्रदेश के राज्य प्रशासनिक अमला म होइस तबादला। प्रदेश भर के 56 राज्य प्रशासनिक अफसर मन के करे गइस ट्रांसफर, आदेश होइस जारी। चिटफंड कंपनी संपत्ति मामला म अब डायरेक्टर मन के संग सदस्य मन ऊपर घलो कसे जा सकत हे शिकंजा। अब तक दर्जन भर ले ज्यादा डायरेक्टर मन होए हे गिरफ्तार। कुर्की म संपत्ति कम मिले के कारण अब सदस्य ऊपर घलो कार्रवाई के कहे जावत हे बात। अप्रैल मई के जइसे जून महीना म घलो ट्रेन यात्री मन ल करे बर परही समस्या के सामना। रेलवे द्वारा 36 यात्री ट्रेन ल जून अंतिम सप्ताह तक रद्द करे जाए के आदेश करे गए हे जारी। कांकेर के भानुप्रतापपुर म एक आंगनबाड़ी सहायिका महिला के अश्लील वीडियो होवत हे वायरल। महिला के द्वारा स्वयं बनाए गए हे वीडियो। महिला के वीडियो वायरल होए के बाद ग्रामीण मन खोलिस मोर्चा। बिलासपुर सीपत एनटीपीसी के राख ले क्षेत्र म फैलत हे प्रदूषण। उद्योग मन ल राखड़ देना बंद करे जाए के कारण खेत होवत हे बर्बाद। प्रदूषण अउ राखड़ के जांच बर एनजीटी के टीम पहुंचिस एनटीपीसी प्लांट। जनता कांग्रेस लोरमी म लगिस जोर के झटका। छत्तीसगढ़ जनता कांग्रेस के गद्दावर नेता अउ विधायक प्रतिनिधि श्याम सुंदर शांडिल्य अपन समर्थक मन संग पार्टी ले दिहिस इस्तीफा। अउ सुकमा म नक्सली मन के नापाक मंसूबा म फेर फिरिस पानी। नुकसान पहुंचाए बर लगाए गए 5 किलो के आईईडी बम ल सुरक्षा बल के जवान मन करिस निष्क्रिय। बिलासपुर शहर ले लगे फदहा खार के जंगल म लगिस भीषण आगी। आसपास के लोगन के मदद ले आगी म पाए गइस काबू। फॉरेस्ट के कर्मचारी रहिस नदारद। गर्मी के वजह ले आगी लगे के जताए जावत हे आशंका। आगी लगे के सूचना के 1.5 घंटा बाद मौका म बोदरी नगर पंचायत के दमकल गाड़ी टीम संग पहुंचिस। नगर निगम जोन 2 तिफरा चिरगिट्टी के दमकल साल भर ले हे खराब। इमरजेंसी के समय म फायर ब्रिगेड के गाड़ी बर करना पड़थे लंबा इंतजार। राजधानी रायपुर म दू युवती मन के आपस म लड़ाई करे जाए के वीडियो होवत हे वायरल। लड़की मन अपन पुरुष मित्र ल लेके भिड़िस आपस म, गाली गलौज के संग दूनों युवती चलाइस हाथ पैर। ग्लेजिंग यूनिट के माध्यम से आर्थिक आय बढ़ाए अउ अपन हुनर ल निखार के बाजार तक पहुंचाए के दिशा म दंतेवाड़ा जिला के कुम्हार मन ल मिलिस बड़का मदद। कुम्हार रास म ग्लेजिंग यूनिट के लोकार्पण के मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल पूरा परिसर के करिस अवलोकन। बिलासपुर म सहेली के दोस्त मन 16 बछर के छात्रा संग करिस गैंग रेप। घर छोड़े के बहाना कमरा म ले जाके बंधक बना दुष्कर्म के घटना ल दिस अंजाम। छात्रा के शिकायत म पूर्व भाजपा पार्षद के बेटा अउ एक अन्य युवक होइस गिरफ्तार। रायगढ़ म महानदी म बने कलमा बैराज म अपन पति संग मछरी पकड़े गए महिला के गहरा पानी म डूबे ले होइस मौत। मछरी पकड़े के बेरा पलटिस डोंगा। सूचना मिले के बाद गोताखोर मन महिला के शव करिस बरामद। बिलासपुर म एक जेल आरक्षक के सड़क हादसा म होइस दर्दनाक मौत। गुरु नानक पुल म रात के बेरा अज्ञात वाहन के टक्कर होए म अत्यधिक खून बहे ले गइस जान। डोंगरगढ़ ब्लॉक के रुद गांव म एक गरीब परिवार के घर ल सरपंच द्वारा कर दिए गइस तहस नहस। गांव के 80 प्रतिशत लोगन द्वारा अवैध कब्जा करे के बाद भी सरपंच ह अपन निजी लाभ बर प्यारेलाल यादव परिवार के घर म करवाइस तोड़फोड़। प्रति वर्ष अनुसार जमीन के टैक्स पटाए के बाद भी करे गइस कार्रवाई। वर्तमान सरपंच से मीडिया द्वारा पूछताछ करे म टैक्स नइ आए के कहिस बात। पीड़ित यादव परिवार सरपंच टीकाराम सोनकर ले पुरानी दुश्मनी के चलत बुलडोजर चलवाए के कहिस बात। महासमुंद सांकरा क्षेत्र के सालडीह म मिलिस नर कंकाल। कंकाल के 55 बछर के अधेड़ के रूप म करे गइस पहिचान। मृतक के बेटा बताइस, मृतक 5 मई ले रहिस लापता। धान कटाई करे बर पहुंचे ग्रामीण मन कचरा के बीच देखिस नर कंकाल। जशपुर म आस्था के प्रमुख केंद्र नन्हेसर गांव स्थित पौराणिक मान्यता वाला प्राचीन शिव मंदिर म चोर मन शिवलिंग अउ नागराज के प्रतिमा चोरी होय के मामला आए हे आघू। चोर मन शिवलिंग अउ नटराज के मूर्ति ल कर दिए हे पार। सूचना के बाद पुलिस करिस मर्ग कायम। छत्तीसगढ़ के हसदेव अरण्य कोल फील्ड परसा म गलत तरीका ले सिफारिश हासिल करे जाए के विधायक धरमजीत सिंह लगाइस आरोप। लोरमी विधायक धरमजीत सिंह Indian Council of Forestry Research and Education के निदेशक ल चिट्ठी लिख के आधिकारिक रूप से करे शिकायत। दंतेवाड़ा पहुंचे सीएम भूपेश बघेल माता दंतेश्वरी म चढ़ाइस 11 किलोमीटर लंबा चुनरी। दंतेवाड़ा जिला प्रशासन के प्रयास से बनिस सबले बड़का चुनरी के वर्ल्ड रिकॉर्ड। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।